हे शंभो शिव हे महेश्वर विभो वाराणसी प्रभो हे मृत्युंजय हे हिमाद्रितनया प्राणेश हे शंकर हे कैलास गिरीश हे पशुपते हे शेषभूषाद्रुते हे नन्दीश्वरवाहनं चित्तगते हे देवदेवेश्वर हे गौरी कुचकुम्भमर्दन पटो हे सर्वलोक प्रभो हे रंबकुमार नंदन गुरु हे चंद्रचूड़ामणि हे गंगाधर हे शशि सुरभितो हे वीरभद्राकृते हे विघ्नेश्वर हे महागणपते हे पंचवणा प्रिय हे श्री कंठ जनार्दन प्रिय गुरु हे भक्त चिंतामणि हे सर्वांचित सर्वमंगलतनो हे सत्कृपा वारिधि हे रुद्र मितभूतनायकपते हे विश्वबलाकृते हे सर्वे समस्त हे सद्गुण हे राज प्रिय हे देव हे उमापते सुरगुरु हे पार्वती वल्लभ हे कामन्दककृतन्दक पर हे अंधक नाशन